हलो दोस्तो पाइथान ॿोलीअ जे सिखिया वारे प्रोग्राम में ऐं डॉक्टर मज़हर तव्हांखे भरीकार चवां पियो अॼु असीं सिखंदासीं त पाइचाम खे कीअं इंस्टॉल करियूं पाइचाम पाइथान कंप्यूटिंग वारी ॿोली या पाइथान जे लाइ हिकु एडिटर आहे जंहिं ज़रिए असीं मुख़्तलिफ़ क़िस्म जा प्रोग्राम कोड कंदा आहियूं ऐं उनखे एक्ज़ीक्यूट कंदा आहियूं हूअं त पाइथान लाइ पाइथान लाइ मुख़्तलिफ़ क़िस्म जा एडिटर मौजूदु आहिनि मिसाल तौर

उत्तें सेव कीक्यूट से कर अस कमांड लाइन जनवायरमेंट में वेणो पौ पाथान के पोग्राम पौत उन्होंने असि एग्जीक्यूट काइचाम में इंस्टॉल कर पाइचाम में प्रोग्राम ठाण या पोग्राम कोडिंग करो फायद है जो पाइचाम असके सी एनवायरमेंट में आउटपुट या रिजल्ट भी दिए थी तेकर अक्सर कर पाइथान जोग्रामर पाइचाम के प्रेफरेंस ॾींदा आहिनि या पाइचाम खे अहमियत ॾींदा आहिनि त हाणे असीं पाइचाम खे इंस्टॉल कंदासीं पाइचाम खे इंस्टॉल करण लाइ असां वेब ब्राउज़र ओपन कंदासीं तंहिं करे हाणे असीं वेब ब्राउज़र ओपन कयूं पिया वेब ब्राउज़र तव्हांजे सिस्टम में जेको बि इंस्टॉल आहे तव्हां उहो वेब ब्राउज़र ओपन कंदव मूं वटि विंडोज़ोर माइक्रोसोफ्ट एक्सप्लोर आहे ऐं गूगल क्रोम आहे ऐं ईज़ी आहियां गूगल क्रोम सां तंहिं करे मां गूगल क्रोम खे ओपन कंदुसि जेसि ताईं गूगल क्रोम जीअं ई ओपन थींदो त असीं पहचाम खे गूगल कंदासीं पहचाम खे गूगल करण लाइ आसान तरीक़ो इहो आहे त ता तव्हां गूगल में हिते पहचाम लिखो पाई जीअं जी पी वाए सॉरी जी पाइाम जो अखदे तो गूगल थी दिसो पाइचाम जी डिफरेंट डिफ्रेंट खुद पाइचाम बेसिकली जेट ब्रेन जे जो जो को प्रोडक्ट आ को जेट ब्रेन जे वेबसाइट पियो आ ये एक इंटीग्रेटेड डेवलपमेंट एनवायरनमेंट आ मुख्तिफ बोलियों में कम कर सकोता पर ही खास करे कर सठो रिजल्ट दे पियो वो पाइथन में डे पो तो पाइथन पाथान को इंटीग्रेटेड डेवलपमेंट एनवायरनमेंट आ है

एडिटर हीअ एडिटर ब्लैक में बि आहिनि बेकग्राउंड सां ऐं वाइट बेकग्राउंड सां बि आहिनि त इहो तव्हां ते मुनसरु हूंदो त तव्हांखे कहिड़ो बेकग्राउंड कलर पसंदि आहे ऐं तव्हां उहो ओपन कंदव हिन वक़्तु असीं पाइचाम खे डाउनलोड कंदासीं पाइचाम खे डाउनलोड करण लाइ बटन ते क्लिक कंदासीं जीअं बटन ते क्लिक कयो त तव्हां वटि ॾिसो ॿ क़िस्म जा ऑप्शन अची विया हिकु पाइचाम पाइचाम ऐं कम्यूनिटी लाइ इन खां सवाइ ॾिसो हिते तव्हांखे टे ऑपरेटिंग सिस्टम मिलंदा की बाए डिफॉल्ट विंडोज़ लाइ अचे पियो पर जेकॾहिं तव्हां वटि मेक इंस्टॉल आहे या लीनेक्स इंस्टॉल आहे त तव्हां उन्हनि खे क्लिक करे उन लाइ डाउनलोड कंदव मूं वटि विंडोज़ इंस्टॉल आहे त विंडोज़ वारे वर्जन खे डाउनलोड कंदुमि अच्छा प्रोफेशनल प्रोफेशनल सां लाइ आहे जेकी प्रोग्रामर आहिनि जेकी मुख़्तलिफ़ क़िस्म जी प्रोग्रामिंग कनि था ऐं इन खां सवाइ हू जेको आहे साइंटिफिक प्रोग्रामिंग कनि था वे बेस्ड पाइथानेवलपमेंट प्रोग एचटीएमएल पोग्रामिंगली वेबसाइट्स ए सॉल्यूशन सॉफ्टवेयर हाउस या उर्गनइजेशन डिफरेंटेशन सॉल्यूशन लाइस्ट आनेजार्जि जोफेनल आउनलोड कर पर चार्जिस आज मीन्स पोफेल तचेज कर असीं कम्यूनिटी बेस्ड डाउनलोड कंदासीं छो त असीं लर्निंग लाइ था डाउनलोड कयूं असांखे लर्निंग करणी आहे ऐं तव्हांखे बि लर्निंग करणी आहे जेसी ताईं तव्हां पर्फेक्ट थी वञो या तव्हां एक्सपीरियंस थी वञो तेसी ताईं तव्हां हीअ कम्यूनिटी वारो डाउनलोड कयो छाकाणि त हीअ टोटली फ्री आहे ऐं तव्हांखे पाइथान प्रोग्रामिंग जूं सभु फैसिलिटीस ॾिए थो हीउ उप हिकु ओपन सोर्स आहे टियों पाइथान जो प्रोडक्ट आहे पाइथान एजुकेशन ऐं उन में तव्हांखे डिफ्रैंट क़िस्म जा नोट्स मिलंदा तंहिं करे असांखे एजुकेशन लाइ बि नथो वञिणो पए प्रोफेशनल में बि न असां कम्यूनिटी बेस्ड डाउनलोड कंदासीं त मां हुननि खे डाउनलोड खे जीअं प्रेस कंदुमि त कुझु सैकेंड्स में हिननि जी डाउनलोडिंग शुरू थी वेंदी अच्छा जेकॾहिं किन मसलनि जे करे डाउनलोडिंग न थिए त तव्हां थर्ड पार्टीअ जे ज़रिए करे सघो था पर ॾिसो हीअ डाउनलोडिंग शुरू थी डाउनलोडिंग पंहिंजी पाइथान जी प्रोग्रामिंग शुरू कंदासीं अच्छा मेन वाल तव्हां हिते डिफरेंट शयूं ॾिसी सघो था इंस्टॉलेशन इंस्ट्रक्शन ॾिसी सघो था ॿियूं शयूं ॾिसी सघो था पाइथान इंस्टॉल करण लाइ पा सॉरी पाइचाम इंस्टॉल करण लाइ तव्हांजे सिस्टम जूं कुझु रिक्वायरमेंट्स आहिनि मिसाल आऊं जेकॾहिं इंस्टॉलेशन इंस्ट्रक्शन खोलियां त तव्हांखे इंस्ट्रक्शन मिली वेंदियूं त तव्हां जंहिं सिस्टम ते पाइचाम इंस्टॉल कयो पिया उन जी लेवल छा हुजणु घुरिजे या पाइचाम खे कहिड़े क़िस्म जो सिस्टम आहे त ही ॾिसो उन लाइ कम अस कम फोर जीबी रैम फ्री हुजे पाइचाम जॾहिं तव्हां सिस्टम इंस्टाल था कयो त मिनिमम फोर जी बी हुजे त रिकमेंडेड आहे उहा एट जी बी आहे ऐं तव्हांजे सिस्टम में टू पॉइंट फाइव जी बी हार्ड डिस्क स्पेस अवेलेबल हुजे प्लस हुजणु घुरिजे इनका सवा तुम जो ये ऑपरेटिंग आप, सिस्टम विंडोज़ अगर है तो मिनिमम एट या मथे हो मतलब मिनिमम एट हो तो डिफ्रेंट किस्म जो इंस्ट्रक्शन जी तॉलो कर बिफोर इंस्टॉलिंग दा पाइचाम इंस्टॉल कर अग में तुम पाथान सीख चाहो था तो जरूर इंस्टॉल कर अस पाइचाम uh, में I mean, uh, भी क पाथान मुख्त किस्म जो एनवाइमेंट नोटपैडम नोटपैड प्लस प्लस आईडी एलई मीन्स इंटीग्रेटेड डेवलपमेंट वर्निंग एनवाइरमेंट ए पाइचाम पाइचाम का सवा जाथान अनाकोंडा वह पाया तो उनकी एनवाइर्मेंट है जूपिटर नोटबुक जैत जो इंस्टॉलेशन जैसे सीखा सा फिलहाल असि पाइचाम तू पाता हैंड्स फ्री थी वञनि ऐं पोइ प्रोफेशनरी जुपिटर नोट पैक ते कंदासीं त असीं हाणे वेट कयूं पिया त हीअ जीअं इंस्टॉल थिए जीअं इंस्टाल जी थी वेंदो त असीं इंस्टॉलेशन शुरू कंदासीं ऐं पाइचाम असां वटि डाउनलोड थी वियो हीउ ॾिसो ही पाइचाम आहे पाइचाम डाउनलोड थी वियो आहे जेको डाउनलोड फोल्डर में पियो आहे असीं डबल क्लिक कंदासीं डबल क्लिक कंदासीं त इंस्टॉलेशन जो प्रोसेस शुरू थी वेंदो त डबल क्लिक कयो ऐं पाइचाम इंस्टॉल थियण शुरू थी

मोटे सिस्टम एडमिनिस्ट्रेशन जो पासवर्ड है, तो जी को है। अच्छा, जो को भी सॉफ्टवेयर इंस्टॉल में पासवर्ड लगाया ताकि को मजीश सॉफ्टवेयर इंस्टॉल न थे तो यो बेस्ड सिक्योरिटी हों सोरिटी तरह वो मु भी कर दिया पाइथान अस डायलॉग बॉक्स अची सेकंड प्रोसेस असलकम कर वदनासी पोसेस सेकंड प्रोसेस में पाइथन जो पाइचाम एनवामेंट आ पाथ पूछे पो बाए डिफॉल्ट त हिकु पाथ सिलेक्ट कयो आहे पर जेकॾहिं तव्हां पार्थ ॿियो को था रखणु चाहियो त तव्हां सिम्पल ब्राउज़ में अची करे ऐं हितां पार्थ सिलेक्ट कंदो पर यूज़ुअली अक्सर करे इहो हूंदो आहे त जेको सिस्टम सॉफ्टवेयर जेको पाण पार्थ डेवलप आइडेंटिफाइ करे पियो या पाण चूंडे पियो उहो पाथ असांखे वठणु घुरिजे त इन ई ते वञा पियो ऐं नेक्स्ट कयां पियो ताकी नेक्स्ट प्रोसेस आहे हिते ॾिसो तव्हां खां पुछे पियो स्पेस हिन खे एतिरो

त तव्हांखे इहा हैबिट हुजे त हर प्रोजेक्ट जो जुदा फोल्डर हुजे उहो सुञाण में कमु करण में आसानी थींदी आहे त असीं हिन खे चवंदासीं त हर प्रोजेक्ट जो अवैदा फोल्डर ठाहे ऐं हर फाइल जी एक्सटेंशन आटोमैटिक अची वञे पाए सां पाए पी वाए असीं तव्हां गुज़रियल प्रोग्राम में असीं प्रोग्राम जेके ठाहिया स्क्रिप्ट ते त उन में असीं पाए पाण एक्सटेंशन ॾियूं था पर असीं पाइचान खे चऊं पिया उहा हर स्क्रिप्ट सां पाण पाई अटैच करे छॾे

हाणे इंस्टॉल थिए पई ऐं ॾिसो इंस्टॉलेशन शुरू थी वई आहे अच्छा जेकॾहिं तव्हां ॾिसण था चाहियो त तव्हांजे सिस्टम ते छा छा इंस्टॉल थी रहियो आहे त तव्हां छा कंदा छो डिटेल प्रेस कंदा ऐं हिन सां तव्हांखे ख़बर पवंदी त तव्हांजे सिस्टम ते छा छा इंस्टॉल थिए पियो ॾिसो जेको कुझु थिए पियो तव्हांजे साम्हूं थिए पियो ऐं ईअं तव्हां पंहिंजे सिस्टम ते जॾहिं पहचाम खे इंस्टॉल कंदा त इहो ई ॾिसंदा त तव्हांजे सिस्टम ते छा छा इंस्टॉल थिए पियो ई तव्हां ॾिसंदा

जैसे जरिए अस डिफ़र शूँ इम्पोट कर अगत जी पोग्राम कख लाइबर इम्पोर्ट केप होजी तेजी से इंस्टॉल थी है यो तो इंटरनेट कनेक्शन डिपेंड करो इंटरनेट कनेक्शन कैकद इंटरनेट कनेक्शन सुजी तेजी से जैसे इंटरनेट कनेक्शन घटा सुठो न आहे उहो एम बि मतिलबु तमामु घटि आहे या तव्हांजे इंटरनेट कनेक्शन ते रोड घणो आहे यूज़र घणा आहिनि त पोइ हुनजी स्पीड घटिजी वेंदी त हिन लाइ तव्हांखे इंटरनेट कनेक्शन बि बहितर वारो खपे थिए पियो असीं ॾिसंदासीं त प्रोसेस हली वियो आहे ऑलमोस्ट चुका बस बचो आ वेट क्यों पा तो जी वे तो असि अगत हलूँ इन थोरो ही टाइम लगी तरह तंस्टॉल कर सीखी वादा ए असोप इंद प्रोग्राम होंगे उनमें अ बिल्कुल लर्निंग शुरु ताकि तुम सीखी ज इंट्रेस्टेड आ दिलचस्पी वो डी बल्क बे के सीख तो त तो महीन में सुग्रामर हमें प्रोफेशनल थी नहीं सकना, थी आगे तो नीति पर बेहतर ही इंस्टॉल थी चुकी है तो सिस्टम तस्टमें इंस्टॉल थी चुकी है हमें तेन रन के प्रेस तो कम्युनिटी एडिशन जो है वो ऑटोमेटिकली जी अंस्टॉल तो फिनिश तो प्रोसेस फर्दर शुरू थे वेट प्रोसेस शुरू थे ब्राउजर के मिनिमाइज पिनिमाइज कर डेस्कटॉप तेस्कटॉप जो शॉर्टकट बन चुको जो असिलेक्ट कराया पाइचाम जो शॉर्टकट थे हमें ही कुछ रू टर्म्स हैं, जो को हर सॉफ्टवेयर जैसे भी इंस्टॉल क्यों तो टर्म्स कंडीशन असलो करनी पवन तेकर कंडीशन के पढ़ा ओवरलुक दींदेफीटली अक्सैप्ट ही क्योंकि असें इंस्टॉल करना एक्सेप्ट कंटीन्यू क्या

जिकने बे, ही, वाइट बेकग्राउंड वह वाइट के, के जिंदगी में रोशनी जरूरी अंधेरा मुंझारा पैदा क्या रोशनी उम्मीद पैदा कही आता उम्मीद कद ऐं नेक्स्ट में डिफ्रेंट मुख़्तलिफ़ क़िस्म जा फ़ीचर आहिनि त तव्हांखे छा ही पाइचाम आर आई इस्तेमालु कयो था या ॿिया कुझु टूल खपनि लेकिन तव्हांखे खपनि था त तव्हां इंस्टॉल कयो पर हिन वक़्तु तव्हां न पियो कयां छाकाणि त हिन वक़्तु जेको असांजो मक़सदु आहे उहो पाइचाम खे इंस्टॉल करण वारो आहे त ओसी ताईं महदूद था थियूं असीं हिननि पलग खे न पिया वठूं तंहिं करे असां चवंदासीं जेके बि असां हिन खे हीअ असांखे न खपे ऐं असीं स्टार्ट कयो असीं स्टार्ट यूज़िंग पाइचाम कंदासीं पर हाणे सिलेक्ट छा कयो आहे वाइट बैकग्राउंड ऐं पहिचाम छा कंदो असां वटि असां लाइ हिकु वर्चुअल एनवायरमेंट जनरेट कंदो ऐं हू ई करे पियो वर्चुअल एनवायरमेंट जनरेट करे पियो हिन में बि थोरो टाइम लॻंदो छा कंदा मुख़्तलिफ़ क़िस्म जार्म जा टूल खणंदो मुख़्तलिफ़ क़िस्म जा रिसोर्सिस गॾु करे असांखे हिकु एनवायरमेंट करे ॾींदो ऐं हिन जार ई करे वरितो हाणे हिते पाइचाम तव्हां खां पुछे पियो त छा न्यू प्रोजेक्ट क्रिएट कर अगमें फर्स्ट टाइम कंपेयर इंस्टॉलोलो ओपन क्यों कह न्यू प्रोजेक्ट न्यू प्रोजेक्ट न्यू प्रोजेक्ट क्रिएट ओके हाँ हम पूछे पे तो प्रोजेक्ट नालोटो घुर्ज असर एग्जांपल चुना एक्जांपल नालों

हे मुख्तिफ़ टिप हैं जहाँ तो अदरवाइज त्लोज करख्त सुठी टिप्स होंद्य फायदे टाइम बचा क्लोज क्यों पनवायरमेंट क्रिएट थे पी तयरमेंट क्रिएट थे जी एनवायरमेंट क्रिएट थी हमें तो असचाम के चेक कद नो पोगे हवाए दिसंदिर तक खबर पे तो पोग्राम

અમે અસી ન્યુ કંદાસે પ્રોજેક્ટ અસાઈ કરો હેલો હેલો ની દેકો ફોલ્ડર હેલો છાયે દેકો ફોલ્ડર આ જેમે અસી ડિફરન્ટ મુખતલફ કિસમ જા પ્રોગ્રામ ફાઈલ ઓપન કરે રખના દીધા ન્યુ કંદમ જી ન્યુ કંદમ ત ફાઈલ ઓપન થિયા અમે અસંગા પૂછે તો તાકે ફાઈલ કેરો ખપે અસાઈ કે ફાઈલ ખપે પાયથન જો છા કંદા અસંગા કમ શામે કરવા પાયથન મે કરવા અસી ઇનકે પાયથન ફાઈલ કે ઓપન કંદા ખોલ인다સે

ओपन ओपन इंतजार फाइल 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 पे थे नौ फाइल, नहीं जो, फाइल जो नालो फर्स्ट डॉट पी पा है, हैं, तो तो तो, तो को तरीके से पान उन पा खी वो हाँ अम कोट क्रोग्राम कोट कर याद प्रोग्राम अगमें कराया साक भी कहीं भी प्रोग्रामिंग में जदा को भी मैसेज प्रिंट शो कराह कर चाहे तो अस प्रट ही कमांडा प्रिंट एक फंक्शन है मुख्तु बोलियों में मुख्तु फंक्शन तो अभी तक पाइथान में भी को फंक्शन सिदो हा लिखो असी बे कुछ भी लिखो यो ता जावा में लिखो सी में लिखो सी शार्प में लिखो विजुअल बेसिक में लिखो बी में लिखो तो तेन पेमेंट कर में काफ़ी लाइन लिखी कोई भी लिखणी पव पर पाइथन पाइचाम या खूबी आजा जीड फशन ऑटोमेटिक खमें तो मीन्स पुठते आन जैसे हिडन

प्रोग्रामिंग जी ॿोली में एक्ज़ीक्यूट चइबो आहे जे, जंहिं लाइ असीं रन में वेंदासीं ॾिसो रन हिकु मिंट असीं रन में वेंदासीं रन छा आहे रन हिकिड़ो मेन्यू आहे जंहिंमें तव्हांखे प्रोग्राम एक्ज़ीक्यूशन डी बग मुख़्तलिफ़ शयूं ईंदियूं असां रन एक्ज़ीक्यूशन लाइ वञूं था हाणे प्रोग्राम खे एक्ज़ीक्यूट करण लाइ या रन करण लाइ तव्हां वटि टे ऑप्शन आहिनि हिकु त तव्हां

ऐं <laughs> प्रैक्टिस कयो हैंड्स फ्री हिन खे चइबो आहे हैंड्स फ्री कयो ऐं जीअं तव्हांजा हैंड्स फ्री थी वेंदा त तव्हां बहितरीनु प्रोग्रामर थी वेंदो ऐं पॉइथान जो जेकॾहिं तव्हां जुनिअर प्रोग्रामर थी तव्हांजो ॿाहिरि त तव्हां पंजाह हज़ार पंजाह खां सठि हज़ार डॉलर पर ईयर कमाय पाकिस्तान यांस में आए, तो में, बे पेके हैं, में कम कर था या घर वेठे सिंह वांसिंग कम कर सो थामीदी पसंद आयो हों पसंद आयो लाइक कर सब्सक्राइब कर इंदर जो ट्रेनिंग्स અંજો પામે મિલન જો રહા સકન સબસ્ક્રાઇબ કરન સ ગદન જે ભરસા બેલ બટન આય બેવ કે પ્રેસ કયો મથા ઓન જ આલ કયો તે જી તમા હી સભી શીખયા જા નોટિસ વઠી સગો તા પાયથન આરામથી શીખી સગો એન ચેનલ તે પાયથન કા સવા આર્ટિફિશિયલ ઇન્ટેલિજન્સ ઇન્ટ્રોડક્શન ટુ કમ્પ્યુટર્સ એન જિંદગી જે મખતબ મરહને તાકે વિડિયો મિલંદા ટેકનોલોજી તે ગમ મિલંદા સકન ટેકનોલોજી જો મામ આયા તો એન ચેનલ કે તા સબસ્ક્રાઇબ કયો

मज़बूत थियणो आहे त असांखे टेक्नोलॉजी तरफ़ अचणो पवंदो ऐं पूरी दुनिया में पूरी दुनिया असांजे लाइ प्लेटफॉर्म आहे पूरी किथे बि असीं चाहियूं त असीं जॉब करे सघूं था तंहिं करे तव्हां टेक्नोलॉजी तरफ़ अचो ऐं हिन वक़्तु आर्टिफिशल इंटेलिजेस प अहम आहे ऐं आर्टिफ़िशल जी, जी प्रोग्रामिंग सभ खां बहितरीनु पाइथान में थिए पई ऐं पाइथान जो अॼु असीं हिकु इंटीग्रेटेड डेवलपमेंट एनवायरमेंट सिखीसीं पाइथान जे नाले सां इंस्टॉल कयोसीं पंहिंजो ख़्यालु रखिजो